अमर लोकगीत कार्यक्रम में आप मन के बहुत बहुत स्वागत हे संगवारी हो। अउ मैं हूँ आप मन के रेडियो संगवारी शशि पटेल। त ई करा ले हमन अपन कार्यक्रम के आगाज करबो। अब मोर हाथ म हावे सबले पहली ईमेल। त संगवारी मन के नाम ला मैं आप मन ला बतात हों, अउ एमन कोन गीत के फरमाइश करिन हे। त भैया हो, एमन गीत के फरमाइश करिन हे, उठो जवान जागो रे, जागो रे किसान। अउ का कथे, एमा स्वर रहिस धुरवा राम मरकाम अउ दुखिया बाई के। अउ श्रोता संगवारी मन एला जोन लिख के भेजिन हे, ओमन हावे कोयलारी कवर्धा ले कैलाश चंद्राकर, मुकुंद चंद्राकर, पुणेंद्र चंद्राकर अउ साहिल चंद्राकर। ग्राम गुड़ाराज ले पेंटर मनोज, श्रीमती चित्रेखा साहू, देवेंद्र साहू, लवीना, चंचल, वासनी अउ गरिमा। मिट्ठूमुड़ा दुर्गा चौक रायगढ़ ले हावे गेंदलाल श्रीवास, कौशल श्रीवास, बिहारी पटेल, लक्ष्मी बरेठ, लक्ष्मण वाधवानी अउ गेंदू भाई। देवरी भाटा ले हावे मुकेश कुमार रजक, युवान रजक, हाब्या रजक, तनु रजक, तान्या रजक, नित्या रजक। अउ कोदवा साजा छत्तीसगढ़ ले हावे रामस्वरूप गुप्ता, विवेक गुप्ता, एच.डी. गुप्ता, रामेश्वर नगर भनपुरी रायपुर ले हावे प्रियेश गुप्ता, श्रेयांश गुप्ता, शशांक गुप्ता। अउ पचमुखी हनुमान मंदिर दुर्ग ले हावे अनंत जैन, हंसित जैन, प्रीति जैन। अउ ग्राम बाघामुड़ा कोमाखान छत्तीसगढ़ ले हावे प्रज्ञानंद देवांगन, नंदनी देवांगन, प्रकाश देवांगन, गायत्री, यशवर्धन, यशस्वी देवांगन। अउ ए मोर हाथ म चिट्ठी घलो हावे संगवारी हो, एमन लिख के भेजिन हे श्रोता संगवारी मन। बिलाईगढ़ छत्तीसगढ़ ले हावे रोशन देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता देवांगन, डिम्पल देवांगन। डोंगरगांव जिला राजनांदगांव छत्तीसगढ़ ले हावे राष्ट्रपाल गजभिये, तन्मय, बेबी, अंशिका, राधिका गजभिये। बागबहरा भदरसी ले हावे पन्नालाल सेन, तारा सेन, कौशल सेन, खुशबू सेन। अउ हावे संगवारी हो, चिट्ठी एमन लिख के भेजिन हे गौशाला पारा रायगढ़ ले विनोद कुमार गुप्ता, रीना, नेहा, यशु, अंशु गुप्ता। अउ एहर हावे संगवारी हो हटरी चौक बिलाईगढ़ ले खीकराम देवांगन, रेनू देवांगन, रजनी देवांगन, पिंकी देवांगन अउ जया रानी। अउ एक ठी चिट्ठी आइसे संगवारी हो, एहर आइसे पटेल नगर मलोट पंजाब ले रमेश कुमार जाजोरिया, गीता रानी जाजोरिया, गगनदीप जाजोरिया, बेबी आरजू जाजोरिया। अउ भैया हो, एक ठी चिट्ठी अउ छेक देवा, अउ एमन लिख के भेजिन हे देवरी भाटा पारा ले गन्नूलाल रजक, के.आर. साहू, अश्वनी वर्मा, गणेश मिस्त्री। अउ बोरसरा नैला ले हावे संगवारी हो प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी, विनोद, विभूति, अंशु, बबली, प्रियांशु साहू। त संगवारी हो, ला सुना आप मन अपन के मनपसंद गीत ला। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। पानी पसिया पेज पी के, पानी पसिया पेज पी के पहावत हो जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। मोर बर गंगा, मोर बर काशी, मोर बर चारों धाम किसानी। मोर बर चारों धाम किसानी, मोर बर चारों धाम किसानी। मोर बर गंगा, मोर बर काशी, मोर बर चारों धाम किसानी। मोर बर चारों धाम किसानी, मोर बर चारों धाम किसानी। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानव मैं कुछु सियानी। नइ जानव मैं कुछु सियानी, नइ जानव मैं कुछु सियानी। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानव मैं कुछु सियानी। नइ जानव मैं कुछु सियानी, नइ जानव मैं कुछु सियानी। छत्तीसगढ़ के सेवा बजा के, छत्तीसगढ़ के सेवा बजा के लिखबो करम कहानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। छत्तीसगढ़ के भुइयां मा छितका हे हमर कुरिया। छितका हे हमर कुरिया, छितका हे हमर कुरिया। छत्तीसगढ़ के भुइयां मा छितका हे हमर कुरिया। छितका हे हमर कुरिया, छितका हे हमर कुरिया। गांव के दाई दीदी बहिनी बर अब्बड़ हे मोर पिरिया। अब्बड़ हे मोर पिरिया, अब्बड़ हे मोर पिरिया। गांव के दाई दीदी बहिनी बर अब्बड़ हे मोर पिरिया। अब्बड़ हे मोर पिरिया, अब्बड़ हे मोर पिरिया। लेड़गा खोरवा जम्मो झन संग, लेड़गा खोरवा जम्मो झन संग हवय मोर मितानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। पानी पसिया पेज पी के, पानी पसिया पेज पी के पहावत हौं जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। संगवारी हो, मोर हाथ में ईमेल हावे कह देवा, अउ एमन लिख के भेजिन हे हमन श्रोता संगवारी मन। गांव गणेश धाम परसुली ले जितेंद्र दास मानिकपुरी, मिलऊ दास, जय दास, देवेश दास, धनवंतनी बाई अउ मोतिम बाई मानिकपुरी। नयागंज वार्ड भाटापारा छत्तीसगढ़ ले हावे विष्णु साहू, पूरब साहू, वीरा साहू, हर्ष साहू, कुसुम साहू, योगेश्री साहू। अउ दतरेंगी ले हावे भागवत वर्मा, शांति देवी, लीलावती, विनीता वर्मा, रुद्र वर्मा। हटोद बाजार लाहौद ले हावे कमलनाथ पटेल, राकेश कुमार पटेल, समीर पटेल, राजकुमारी पटेल। खम्हरिया बिलासपुर ले हावे सबिता खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, प्रतीक कुमार। अउ वार्ड नंबर 2 गंडई पंडरिया ले हावे शिव यादव, राज यादव, चिंटू, तरुण यादव, चोवाराम यादव, कन्हैया, निर्मला यादव, चांदनी चौक गंडई पंडरिया ले हावे। अउ पवन कुमार सेन, प्रभा देवी सेन, लक्की, विक्की, नानू, रविंद्र सेन। दतरेंगी भाटापारा ले हावे संगवारी हो एमन, हीरामणि वर्मा, पारसमणि वर्मा, पुष्पेंद्र मणि वर्मा अउ नोखेलाल वर्मा। नांदघाट कातलबड़ा ले हावे भागसी राजपूत, भाग्यश्री राजपूत। पद्मा टाकीज नेपानगर मध्य प्रदेश ले सुदर्शन शाह, पल्लवी शाह, प्रखर शाह, कुशल शाह, नीति शाह, सुरभि शाह, अश्वनी शाह, मंगला बेन शाह, राजेंद्र जी शाह। अउ एमन साल्हेभाटा महासमुंद ले हावे जीतू ध्रुव, केवल ध्रुव, किरण ध्रुव, दिव्यांशी ध्रुव, खेमू ध्रुव। अउ आमाखोड़ा रेंगाखार जिला रायगढ़ जिला कबीरधाम ले हावे देवी सिंह नेताम, राजेंद्र सिंह नेताम, दक्ष प्रिया, गीत सरगम नेताम। अउ ग्राम पीपर रोड सरगांव छत्तीसगढ़ ले हावे दीपेश वर्मा, पूनम ज्योति अउ शिवांश वर्मा। चंदेरी बन नवागांव बालोद ले हावे चंद्रभान हिरवानी, कुमारी हिरवानी, फुलेंद्र हिरवानी अउ नेमेंद्र हिरवानी। अउ भैया हो देखा, एक ठे अउ चिट्ठी हावे, खट्टी महासमुंद ले हे, सुभाष शर्मा, छाया शर्मा, कुमुदनी शर्मा, ओंकार शर्मा, सुरेंद्र मिश्रा, प्रमिला मिश्रा, कमलेश मिश्रा अउ विजिता मिश्रा। संगवारी हो, इस गीत के फरमाइश करके लिख भेजिन हे, हमर संगवारी मन के पता हवे, ग्राम रोहांसी ले डगेसर राम साहू, गौरव साहू, नूतन साहू, घनश्याम साहू। अउ चिट्ठी हे संगवारी हो ग्राम दरचुआ ले ददुआ साहू, भूरी साहू, रेखा, मोतीलाल साहू। अब भैया हो देखा, ये एक ठी चिट्ठी अउ छेका देव भाटापारा दतरेंगी ले द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर वर्मा, दीपक कुमार वर्मा, झावेंद्र कुमार वर्मा। अउ इच गीत के फरमाइश करिन हे श्रोता संगवारी हावे हमन के रमेश कुमार यादव, श्रीमती माया यादव, रिंकू, सन्नी, कोमल यादव। एमन लिख के भेजिन हे हरदेव लाल पारा वार्ड सिमगा ले। अउ गीत के बोल हावे, तोर धरती सोन के हे, तोर माटी सोन के हे। तो संगवारी हो, आवा सुनिए एमन के फरमाइशी लोकगीत ला। तोर धरती सोन के हे, तोर धरती सोन के हे, तोर धरती सोन के हे, तोर धरती सोन के हे। अपन हाथ ले श्रम के पुजेरी, अपन हाथ ले श्रम के पुजेरी, माटी ला दुलार दे। तोर धरती सोन के हे, तोर धरती सोन के हे, तोर धरती सोन के हे, तोर धरती सोन के हे। अपन हाथ ले श्रम के पुजेरी, अपन हाथ ले श्रम के पुजेरी, माटी ला दुलार दे। तोर धरती सोन के, तोर धरती सोन के, तोर धरती सोन के, तोर धरती सोन के। जतका मेहनत करबे तैं, ओतके अन्न उपजाही। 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 तोर पसीना अमृत कस हे, ले अचरा हरियाही। तोर पसीना अमृत कस हे, ले अचरा हरियाही। मस्त कबीरा हरि भजन गा, मस्त कबीरा हरि भजन गा, जिनगी ला गुजार दे। तोर धरती सोन के, तोर धरती सोन के, तोर धरती सोन के, तोर धरती सोन के। माटी के रंग रंगे तन कंचन बज्र लोहाटी। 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 धरम करम मेहनत संगी तोर जांगर जबर जोहाटी। धरम करम मेहनत संगी तोर जांगर जबर जोहाटी। संगवारी हो, देखा मोर हाथ म ईमेल हे, कह देवा, एमन अउ श्रोता संगवारी मन फरमाइश करिन हे हमर लोकगीत के। अउ एमन हावे वार्ड नंबर 20, सांकरा, सोमनी, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ ले नारायण लाल साहू, कुलवंती देवी साहू, देवेंद्र प्रताप साहू, नेहा देवी साहू, मिलिंद कुमार साहू, प्रणय कुमार साहू, तारुद्र प्रताप साहू, खपरी जेवरा सिरसा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ले हावे चेतन लाल साहू, रेवाराम साहू, टेकेश्वरी देवी साहू, कौशल्या देवी साहू, मोहित कुमार साहू, प्रतीक कुमार साहू। अउ बाबा कुटीर रायगढ़ ले हावे शिव कुमार चौहान, संक्रांति चौहान, रितेश कुमार, राजेश्वरी चौहान, उत्कर्ष चौहान। अउ कांकेर संबलपुर ले हावे फागुराम यादव, ज्योति यादव, ओजस्वी यादव। छत्तीसगढ़ पथरिया भरेवा ले हावे चंदूलाल सिंगरौल, नारायणी सिंगरौल, नोमेश सिंगरौल, नेहा अउ वान्या सिंगरौल। अउ रायगढ़ रामभाटा ले हावे रोहित जयलक्ष्मी, अनूपपुर मध्य प्रदेश ले हावे जयमंत्री केवट, अंजलि केवट। डोंडी लोहारा बालोद छत्तीसगढ़ ले हावे देवशंकर तामोरिया, अजय देव तामोरिया, तुषार देव तामोरिया, डाली बेबी, पूजा तामोरिया, आरती अउ प्रभा देवी तामोरिया। पल्लारी ले हावे नीतीश कुमार, लखनलाल देवांगन, ईशान देवांगन, तनुजा देवांगन। अउ संगवारी हो, देखा, चिट्ठी घलो लिख के भेजिन हे हमर संगवारी मन, इच गीत के फरमाइश करिन हे। अउ एमन हावे बंगला मटिया बालोद ले शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, लीना, अंशुमाला, आशुतोष अंगारे। एते अउ आइस हे संगवारी हो चिट्ठी, कह देवा, एहर हावे भाटापारा ले दानसी रावत, दानू, पद्मिनी रावत, शुभम, सौरभ रावत। अउ एक ठे अउ चिट्ठी हे संगवारी, बाजार पारा बेमेतरा ले हे भाई भरत लाल सिन्हा, लव कुमार, लक्की सिन्हा। एक ठे अउ चिट्ठी हे संगवारी हो, गांधी चौक रोपड़ पंजाब ले हरदेव मीका, बलविंदर बिरक, जयतेक बिरक, मीका बिरक। त संगवारी हो देखा, अउ हमर करा चिट्ठी आइस हे कह देवा, अउ संगवारी मन अपन मनपसंद हमर लोकगीत सुने बर चिट्ठी लिखिन हे कह देवा। अउ ए मन हावे संगवारी मन बेमेतरा ले सुरेश सारथी, पूर्णिमा सारथी, मयंक रेडियो श्रोता संघ नवागढ़ कटई ले हावे नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, सीमा, शारदा, दामिनी वर्मा। अउ चिट्ठी हे संगवारी हो, ए मन लिख के भेजिन हे बनियापारा धमतरी ले हावे रामचंद्र माखीजा, काफिर भाई, सविता, बेबी, स्वाति माखीजा, माही, पूजा, चुटकी, शरद अउ जम्मो माखीजा कुटुम। त हमर पसंदकर्ता संगवारी मन हावे नैनदास, शीला दीवान, ओम प्रकाश, रुक्मणी, जयप्रकाश, प्रीति दीवान, सिद्धांत, शौर्य कुमार, सानवी परिवार, मुकाम फुलसर कटघोरा ले हावे। संगवारी हो देखा, मोर हाथ में चिट्ठी हावे कह देवा, एमन लिख के भेजिन हे। हमर श्रोता संगवारी मन हावे गांव गणेश धाम परसुली ले, खेरथा बाजार, तहसील डोंडी लोहारा, बालोद बाजार ले हावे मन। अउ श्रोता संगवारी मन हावे देवदास मानिकपुरी, जयदास, मिलऊ दास, जितेंद्र दास। भैया हो देखा, ये हावे ग्राम बगबुड़वा पथरिया ले हे नरेन नेताम, कुसुम नेताम, प्रोनामिका, उत्कर्ष नेताम। भैया हो देखा, इच गीत के फरमाइश करिन हे संगवारी मन हावे महादेव घाट अमलेश्वर ले डोमन ठाकुर, सुमन ठाकुर, मिथिलेश ठाकुर, तारिणी ठाकुर, सूरज ठाकुर, सुजला ठाकुर, ज्योति ठाकुर, रियांश ठाकुर। अउ ये हर हावे संगवारी हो, एक ठे अउ चिट्ठी हे कह देवा, हिच्छा महासमुंद ले हे अदालत दास वैष्णव, मानस सतीश वैष्णव, ऋचा गायत्री वैष्णव, भीषम दास मानिकपुरी। त संगवारी हो देखा, ए मन बहुत सुग्घर अकन के लोकगीत के फरमाइश करिन हे। अउ गीत के बोल हावे, गोरी के खोपा म दौना के पान। त आवा संगवारी हो, सुनी ए मन के फरमाइशी हमर लोकगीत ला। गोरी के खोपा में दौना के पान, गोरी के खोपा में दौना के पान, घेरी बेरी ताना मारे रे, मोर कलपत हे परान। गोरी चले आबे वो, ए जेवरा ते, गोरी घूमे आबे वो, मोर पारा में। हाय हाय आबे रे, ए जेवरा ते, गोरी घूमे आबे वो, मोर पारा में। बिने ला गोबर थोपेल छेना वो, थोपेल छेना। बिने ला गोबर थोपेल छेना वो, थोपेल छेना। तेहर देखे बर आबे, तेहा देखे बर आबे, रहंगी के मेला का गोरी चले आबे रे। हाय जेंवरा ते गोरी घूमे आबे वो मोर पारा में। हाय रे, हाय रे, हाय गोरी चले आबे रे। ए जेंवरा ते गोरी घूमे आबे वो मोर पारा में। काशी नइ जावंव ना गंगा तीरिथ वो, गंगा तीरिथ। काशी नइ जावंव ना गंगा तीरिथ वो, गंगा तीरिथ। धरे खावय मोर करौंदा, धरे खावय मोर करौंदा, तोर मया के पीरित गोरी चले आबे रे। हाय जेंवरा ते गोरी घूमे आबे वो मोर पारा में। हाय रे, हाय रे, हाय गोरी चले आबे रे। ए जेंवरा ते गोरी घूमे आबे वो मोर पारा में। बेचे ला भाजी मढ़ाए पसेरा वो, मढ़ाए पसेरा। बेचे ला भाजी मढ़ाए पसेरा वो, मढ़ाए पसेरा। रंग रंग के ते गोठियाथस, रंग रंग के ते गोठियाथस, लगाथस नखरा का गोरी चले आबे रे। हाय जेंवरा ते गोरी घूमे आबे वो मोर पारा में। हाय रे, हाय रे, हाय गोरी चले आबे वो। ए जेंवरा ते गोरी घूमे आबे वो मोर पारा में। गोरी के खोपा में दौना के पान, गोरी के खोपा में दौना के पान, घेरी बेरी ताना मारे रे, मोर कलपत हे परान, गोरी चले आबे रे। ए जेंवरा ते गोरी घूमे आबे वो मोर पारा में। हाय गोरी चले आबे रे मोर पारा में। हाय गोरी चले आबे वो मोर पारा में। हाय गोरी चले आबे रे मोर पारा में। हाय गोरी चले आबे वो मोर पारा में। त संगवारी हो, देखा, मोर हाथ में ईमेल हावे कह देवा, और हमर लोकगीत सुने बर संगवारी मन अपन के ईमेल और चिट्ठी पत्री भेजिन हे। और ये मन हावे फुलझर घटारानी, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़ ले हावे योगेश्वर साहू, डुमेश्वरी साहू, यामिनी साहू, मुस्कान साहू, हर्षिता साहू। ग्राम पगबंधी, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ ले हावे कन्हैया लहरे, सेवती लहरे, प्रदीप, पुष्पेंद्र लहरे। बैलाडीला बस्तर, छत्तीसगढ़ ले हावे शिव प्रसाद देवदास, मोहित कुमार देवदास, ओमनी, उत्तरा, प्रमिला, यमुना, जमुना कुमारी, अंजू, मंजू अउ युवती देवदास। ग्राम गोड़मर्रा, पोस्ट सुरेगांव, तहसील डोंडी, लोहारा जिला बालोद, छत्तीसगढ़ ले हावे देव प्रसाद देवदास, राम अवतार देवदास, सोनू, मोनू अउ पवन देवदास। अडार नांद घाट ले हावे माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा। लच्छनपुर ले हावे रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू। अचरडोंगरी पिपरिया, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ ले हावे दुर्गाराम साहू, अजय कुमार, कुमारी साहू, इंद्राणी, माया साहू, जय किशन साहू, योगेश साहू, वासु साहू, हेमा साहू, राधिका। कन्नेमाड़ा ले हवे देवेंद्र कुमार सोनवानी, लक्ष्मी सोनवानी, गीतिका सोनवानी, झावेंद्र कुमार विश्वकर्मा। करही भदर ले हवे पुरुषोत्तम निर्मलकर, देवचरण निर्मलकर, कृपा राम निर्मलकर, कृष्ण कुमार निर्मलकर। बागबहरा भदरसी ले हवे पन्नालाल सेन, खुशबू सेन, तारा सेन, कौशल सेन। अउ संगवारी हो, देखा, ये तो ईमेल रिहिस कह देवा, अउ चिट्ठी घलो लिख के भेजिन हे संगवारी मन। एमन हावे, एमन धमनी किरवई से हावे समेलाल धीवर, युवांशु धीवर, कुणाल धीवर, गोविंद धीवर। अउ एहर अउ हावे संगवारी हो, चिट्ठी मन लिख के भेजिन हे। एमन हावे तुलसी डीही, बड़े मुड़पार, जिला सक्ती ले। शिवलाल जांगड़े, हातिमलाल जांगड़े, पुत्रीबाई जांगड़े, सुनीता जांगड़े, उत्कर्ष जांगड़े, प्रशांत जांगड़े। अउ चिट्ठी अउ हे संगवारी हो, एमन लिख के भेजिन हे दतरेंगी ले विश्राम यदु, पार्वती यदु, प्रतिमा, रीना यदु, लक्ष्मीना यदु, अउ लालपुर ले हवे लोकेश यदु, समीर यदु। अउ हवे संगवारी हो, श्रृंगी ऋषि महानदी सिहावा पर्वत अंचल ग्राम बेलर गांव ले हवे मिथिलेश देवांगन, मधु देवांगन, हिमांशु, अंकित देवांगन। अउ संगवारी हो, देखा, ये हर हावे नर्मदा धाम सुरसुली बालोद ले कैलाश यादव, सुरेश यादव, डिकेंद्र यादव, योगेश यादव। अउ एमन गीत के फरमाइश करिन हे संगवारी हो, तोर सुरता के खोंघरा मा। तोर सुरता के खोंधरा ले मोर, तोर सुरता के खोंधरा ले मोर मन के चिरैया बोले डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ हो डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूँ। मोर हिरदय के पिंजरा ले तोर, मोर हिरदय के पिंजरा ले तोर मन के चिरैया बोले डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे हो डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। हो डेरा, दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाऊं। डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। फूल गोंदा कस फूले रे चंदा, पियर पियर मुँह तोर। फूल गोंदा कस फूले रे चंदा, पियर पियर मुँह तोर। डारी मा बैठे बन के पंछी, चंदा ला देखे चकोर। डारी मा बैठे बन के पंछी, चंदा ला देखे चकोर। पछुआ के पवन जैसे, पछुआ के पवन जैसे मनुआ डोले रे। डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे हो डेरा, ले ले संगवारी डेरा, रतिहा पहा के चल जाबे। सांचा ढले जस अंग अंग दिखे, मन के लगन बढ़ी जाए। सांचा ढांचा ढले जस अंग अंग दिखय, मन के लगन बढ़ी जाय। डारिन डारिन फूल चिरैया, भौंरा के मन छरिया। डारिन डारिन चहके चिरैया, भौंरा के मन छरिया। रस बूंद बूंद टपके अमरैया मा, रस बूंद बूंद टपके अमरैया मा, कोयली मगन बोली बोले डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूं हो डेरा। दे दे संगवारी मोर मैं रतिहा पहा के चल जाहूं। ई गीत के संग म मोला देवा बिदा, राम राम, जय जोहार।